नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हमन आप मन बर लेके आए हवन मैं तोर चाहने वाला फिल्म के बारे में डिटेल, जो कि संगवारी हो अपन समय में जब भी रिलीज होही तब भी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला पूरा हिला के रख दिही। काबर कि संगवारी हो फिल्म के कहानी कुछ ऐसे ही जबरदस्त हवय। तो फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ला वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा संगवारी हो। साथ ही साथ आप मन ला बताना चाहत हूँ कि चैनल में नया हो त चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय। काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। साथ ही साथ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म में मैं तोर चाहने वाला पूरा स्टार कास्ट, निर्माता, निर्देशक, कब रिलीज होही, ये सब चीज ला आप मन ला बताबो। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो फिल्म में संगवारी हो मेन कैरेक्टर के रूप में देखे मिलही हमन ला लक्की निषाद अउ मानसी शास्त्री। फिल्म के निर्देशक करत हवय संगवारी हो दीपक कुमार ह, साथ ही साथ निर्माता करत हवय सुरेंद्र टांडे ह। संगवारी हो फिल्म ला श्री राम फिल्म प्रस्तुत करत हवय मैं तोर चाहने वाला फिल्म ला। संगवारी हो फिल्म के रिलीज होए के आसार हवय दशहरा 2024 में। फिल्म के रिलीज डेट संगवारी हो आगे पीछे भी हो सकत हवे, कोई कंफर्मेशन नहीं होए। फिल्म के संगवारी हो शूटिंग पूरा कंप्लीट हो चुके हवय, बस कुछ सॉन्ग वगैरह के शूटिंग एमा बचे हवय, जो कि संगवारी हो बहुत जल्द ही हमन के बीच में मैं तोर चाहने वाला फिल्म बड़े थिएटर में देखे बर आप सब मन ला मिल जाही। आप मन के नजदीकी सिनेमा घर में ये मूवी ह लगना जरूरी हवय। तो साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो फिल्म के कहानी के तरफ, तो फिल्म के कहानी संगवारी हो सस्पेंस लव स्टोरी के ऊपर आधारित हवय। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला एमा कॉमेडी और ड्रामा और पारिवारिक ड्रामा भी देखे मिलही, साथ ही साथ आप मन ला एक्शन भी देखे में मिलही ये मूवी में। तो संगवारी हो अच्छा खासा बजट के साथ में बनाया जात हवय मैं तोर चाहने वाला मूवी ला, जो कि संगवारी हो जब भी रिलीज होही तब भी पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अपन एक रिकॉर्ड कायम कर सकत हवय। फिल्म के संगवारी हो टीजर, ट्रेलर, सॉन्ग वगैरह अभी कुछ भी रिलीज नहीं होय, लेकिन जब भी रिलीज होही संगवारी हो आप मन ला हमन के चैनल में अपडेट देखे में मिल जाही, त हमन के चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। अउ संगवारी हो ये फिल्म के बारे में कुछ भी अपडेट प्राप्त होही त सबसे पहले हमन के चैनल में आप मन ला अपडेट देखे बर मिल जाही। त संगवारी हो आप मन वेट करत हव धन नी मैं तोर चाहने वाला मूवी के, ये सब चीज ला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलथन संगवारी हो असने असने वीडियो लेकर कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके अगले वीडियो में। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में, अउ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी चाहिए ओला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।